जब सूट सलवार पहिरे। भोजपुरी के साइलेंट स्टार कहे जाने वाले नीलकमल सिंह का एक गाना है जिस गाने का नाम है सरकार द ओढ़निया। भैया का गाना बा, गाना आवते हुए म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता है। ये गाना बहुत जबरदस्त बा, ठंडा स्पेशल जाड़ा स्पेशल गाना बा। जौन गाना के लिखले बड़न आशुतोष तिवारी भैया जौन कॉलम लिख देवन गाना उनकरे गाना पगली देखावे अगरबत्ती जो नीलकमल सिंह देले रहन मार्केट में आग लगावत। अब ई जौन गाना बा ओढ़नी सरका द इहो गाना ब्लास्ट हुई मुहे पंजाब लटकावे लुके। काहे कि एकरा में म्यूजिक देले बड़न प्रियांशु सिंह, उहे प्रियांशु सिंह जौन विवाद में फंसल एने बीचे गुंजन सिंह के साथे। विवाद के बाद अलग बात गुंजन सिंह माफ़ी मांगलन, इहो माफ़ी मांगलन कि छोट बच्चा है, इन सब माफ़ी मांगलन। जौन गाना बा नीलकमल सिंह के फीट में बाड़ी एक्ट्रेस नीलम गिरी गाना में जान डाल दिले बड़ी, एक्टिंग करके जान डाल दिले बड़ी। और गाना के गईले बड़ी भोजपुरी के शेरनी कहाए वाली अनुपमा यादव। भैया ये गाना अभी 4 घंटा होता आइला, 4 घंटा में ट्रेंडिंग कर लगल म्यूजिक सेक्शन में। सोच सकल लोग असली ट्रेंडिंग स्टार तो नीलकमल सिंह बड़न। भैया इनकर गाना यूट्यूब पर आ गई बा, जाके देखो लोग शेयर कर लो दबा के, काहे कि हाला ना कर नी, काहे कि साइलेंट स्टार हवन, साइलेंट स्टार को हाला कर सन। भैया ढेर जना चिलैन फेतियन हई हऊ, लेकिन नीलकमल सिंह के गाना तो चलो होने कोना में कोनो भी गाना आवेला म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता ही गाना। आ पहले गाना तो ट्रेंडिंग में गई एकदम छा गई, मार्केट में आग लगा दिल एकदम साइलेंट सच में रहलन। जब गाना आवेला तो आग लगा दिल मार्केट में। अभी 4 घंटा होता, 4 घंटा में म्यूजिक सेक्शन में आ गई। भैया कम बात बाटे। अब बताओ इनका एक अवार्ड शो में निखा बोले का सोच के निखा बोले हमारा समझ में नहीं आवत। दूसर कलाकार के अवार्ड मिलता है, नीलकमल सिंह के गाना 4 घंटा भइल आ म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता, इनका निखा बोले बहुत गलत के लिए बड़ा। जब भैया नीलकमल सिंह बहुत अच्छा कलाकार हवन, इनका के सम्मानित करे के रहे, लेकिन निखा कहले नीलकमल सिंह हार ना मनिहन, ई सबसे हार मनिहन। गाना इनकर जौन आइल बा ओढ़नी सरका द, जाके सुन लो यूट्यूब पर, अपन पे चहेता के प्यार दलो जा। कैस की म्यूजिक दिले बड़न प्रियांशु सिंह, आ गाना के जौन लिखे ना आशुतोष तिवारी छाप छोड़ देवेला भैया। कैसे कि पवनो सिंह गाना देले रहन तो आग लगले रहे। आ नीलकमल सिंह के खास हमन आशुतोष तिवारी आ डायरेक्टर प्रियांशु सिंह म्यूजिक डायरेक्टर छा जाई मार्केट में। गाना आगे बजा के सुनो लोग दबा के एकदम शेयर कर लो। कैसे कि भैया के अवार्ड शो में निखन बोले का समझ के निखन बोले ये हमारा बुझात नहीं है। इनका साथे दूर बहुत गलत बाटे। इनका से छोट कलाकार के जाके अवार्ड मिल जाता। आ भैया हाथ बढ़िया गाना गावत ट्रेंडिंग में गाना यहाँ लाते आवत।